बड़का खबर म नजर डाले के बाद अब बेरा हे खास रिपोर्ट के। कोरिया जिला के चिरमिरी म बहरूपिया प्रतियोगिता के आयोजन करे गइस, जेमा एक प्रतिभागी के टीम ला ए प्रतियोगिता भारी पड़ गइस। प्रतियोगिता म आए विभिन्न जगह के लोगन मन के ए टीम, जेन ह शंकर जी के रूप म प्रदर्शन करे रहिस, ओमा ले दू युवक मन आग के चपेट म आ गइस, जेन मन ला पूर्व विधायक श्याम बिहारी जायसवाल के द्वारा पानी डार के बुझाए गइस अउ तत्काल उहां मौजूद एम्बुलेंस के सहायता ले क्षेत्रीय अस्पताल म भेजे गइस। कोरिया जिला म स्थित चिरमिरी के हल्दीबाड़ी म नवा वर्ष के प्रारंभ म लेके उहां के क्षेत्रीय निवासी मन हर साल के भांति होए वाले बहरूपिया प्रतियोगिता के लुत्फ उठात रहिस। उहां सामूहिक रूप ले अपन प्रतिभा के उजागर करे वाले समूह ल लेके एक समूह अइसे भी रहिस, जेन मन अपन कला के प्रदर्शन करे वाले दू युवक मन आगी के चपेट म आए ले जल गइस। श्रेयस वस्त्रालय के सामने देखे कि ये लोग भाग रहा था, तो हम लोग भी दौड़े, तो देखे आग पकड़ा हुआ है। तो फिर श्रेयस वस्त्रालय वाले एक टंकी पानी लाए, तुरंत डाले। फिर मैं तुरंत लेके आया, ये दारू भट्टी के पास एम्बुलेंस की व्यवस्था थी, वहाँ पास ला के तुरंत रीजनल में ट्रीटमेंट कर। चिलम के चिंगारी के कारण लगिस हे आग। जानकारी के अनुसार 65% तक जले के खबर मिलत हे। परसेंटेज इसका 55 से 60% लगभग है, जला है। और हमने अभी प्राथमिक जो दिया जाता है, उपचार जो होता है, हमने कर दिया है। जी, जी। और पेशेंट अभी स्टेबल है, और लेकिन इसे हायर सेंटर में जाना ज़रूरी है। दुर्घटना के शिकारी प्रतिभागी मन के क्षेत्रीय अस्पताल म चलत हे इलाज।